कैसे सुना दें? अच्छो सुना दें कि ऐसे ही सुना दें? तुम अच्छो सुनाओ, अब थान नहीं सुनाओ। अच्छा, के वो का है? का है? कि तनक नाय हेर लो। बंदरा घाई, लंगूरन घाई नहीं, ऐसे हाथ गिरत को बका। भगत तो बहुत सुपर आदमी है। सुनो, तुमसे के वो का है, प्यार से देखियो, आराम से, अच्छो लगे जी में हमें। हाँ। कि तनक नाय हेर लो। उते देखो, कैसे ढूकत लंगूरा है। ये तो रहा, तुम्हें तो क्या है? अच्छे से देखो। कि तनक नाय हेर लो, ओ तनक। ऐसे हेरो, ऐसे दूर से, ऐसे। मतलब इते ही बैठ के ऐसे हेरो, ऐसे ना जा ले गई। हमें निगाह से दिखा, दूर से कौन दिखा? जा, फटे। कि तनक नाय हेर लो। अब हमें हेरवाओ ने नहीं है, चलो जाओ तो। कौन हम जुंगा नहीं हेर रहे? कि तनक नाय हेर लो, ओ तनक नाय हेर लो, ओ मोरी हल्की सी टुइयां पे हाथ फेर लो। तनक नाय हेर लो, तनक नाय हेर लो, मोरी हल्की सी टुइयां पे हाथ फेर लो। टुइयां। और का तुम जानत नहीं? ए गोरी अपनी टुइयां खोंदरियो बचा के। काय? गोरी अपनी टुइयां खोंदरियो बचा के। बित जे तोता से सो मर जे फटफटा के। ऐसे कैसे मर जे? बहुत अच्छी टुइयां है, तुमने देखी नहीं है अबे? अरे बित जे तोता से सो मर जे फटफटा के। माँ जाई देखे के का। हाँ, तनक नाय हेर लो, तनक। तुम हेरो। हमें नहीं हेरने तुम। तनक नाय हेर लो, तनक नाय हेर लो, हमारे ब्यूटीफुल तोता पे हाथ फेर लो। हम काय फेरे तुम्हारे तोता पे हाथ? ओ मोरे ब्यूटीफुल तोता पे हाथ फेर लो। काय से? के बेर बई के घूमत हैं फेरबे का हाथ। अच्छा। और कहते कि सब जने बैठे कि हम हाथ फेर लेबे, इतनी सुपर टुइयां है अबे। अगर राहुल फेरे सो तुरत काट खात। राहुल ही काय दिखा रहे तुम्हारे लाने? कि राहुल हाथ फेरे सो काट खात नहीं। अच्छा, अबे काटबे लायक नहीं भैया, अबे छोटी सी है। का दांत नहीं होंगे अबे? अबे नहीं होंगे। के बेर बई के घूमत है फेरबे का हाथ, ओ कोनो तके दिन में और कोनो तके रात, सो तनक नाय हेर लो, सो तनक नाय हेर लो, मोरी हल्की सी, मोरी हल्की सी, मोरी हल्की सी टुइयां पे हाथ फेर लो, तनक नाय हेर लो, तनक नाय हेर लो, मोरी हल्की सी टुइयां पे हाथ फेर लो। और ए। हाँ। के चलन लगी चकिया, चलन लगी चकिया गोरी की दनादन। और इनके जोन पति देव हैं कि भैया हैं पकी अमियाँ भौजाई टनाटन। भैया हैं पकी अमियाँ भौजाई टनाटन। कि खटिया टोरबे परो परो, कि खटिया टोरबे परो परो, ओ कछु होत ना करो धरो, खटिया टोरबे परो परो, खटिया टोरबे परो परो, ओ कछु होत ना करो धरो। का कह रही? खटिया टोरो परो परो। ओ कछु होत ना करो धरो। कछु काम के नोइये, बस इतनी है जो टुनटुनावे के। मोनू राजा, अच्छी कह दें? कह दो। बिल्कुल ताजी। बिल्कुल ताजी कह दें? कह दो। सुनो। सुनाओ। कि गोरी धनिया कर रही ऐश। अच्छा। गोरी धनिया कर रही ऐश, ओ खावे खोंजा हो रही भैंस। गोरी धनिया कर रही ऐश, खावे खोंजा हो रही भैंस। सुनो हमारी। इते बता रही हमखों ठेस। काहे? इते बता रही हमखों ठेस। बता रहे हैं। और सुनो। बताओ। काय पास करत हो गैस? तमाम मौका, सुनो हम का कह रहे हैं, हमारी सुनो। सुन रहे हैं? कि सजवे का हो रहो नौ फंटा। कि सजवे का हो रहो नौ फंटा। ओ पटिया पारे नौ नौ घंटा, पटिया पारे नौ नौ घंटा, पटिया पारे नौ नौ घंटा। सो मालई माल को धरो चरो। बे लगत हैं टीटी टैया, लेकिन बहुत दम है। हल्के में नहीं मिली पिया, तो मैं कहा एक अंडा की पिया दे दे जा हल्के में। अच्छा। तो जो आज दिन नहीं आऊँ तो। कैसे? हल्के में दे दैया पिया, सो नहीं चुचाउती तोरी छिया। इतनी घिनाऊ है जे इनकी दिन भर नाक चुचात। तुमने पोंछी? इतनी नाक भर दिन भर। पोंछ दो एक बार। गदिया पे बिल्कुल गिरीस सो छबुआई रहत हो। हाँ, हल्के में हम भी घिनात, लेकिन हमें छिया नहीं चुचाती, हमें जुआँ परे। हम दिन भर में को पखार से चलाउत रहते। क्यों प्रोग्राम में जावे, सो हमसे कहे, "वो आगो जैसी घिना।" तो जे में जावे, आगे घिना टुआ नहीं था, देखो तो, बिल्कुल, इतने बिल्कुल ऐसे टुकले से धरे ही रहते। अबे भी नाली बनी, देखो ढंग से, देखा। वो तो सबकी बनी। अबे भी बिल्कुल फाउंडेशन बने है जाके। इतनी घिनाऊ आती। एक दिन आज हमसे कहने, "जय सिंह राजा, अपनी बेइज्जती हो, तुमसे घिना कत, हमसे घिनाऊ कत।" हमने एक काम करो, डांड धर लो 10,000। अगर तुम नाक पोंछो तो तुम 10,000 दियो, अगर हम मूड़ खुजाएं तो हम 10,000 दियो। ये कहने, "ठीक है भैया।" अब भैया 10,000 तो डांड़े लागे, सो हम लोग चिमाने ठाड़े, हमें जुआँ कुलबुल, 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 कुलबुल। सो हम कहें, हमने की कहा तना खुज जाए, एकदम खुजावे हाथ ले जाए, लेकिन हैं, और मैं चश्मा सारा काला। इनकी सोई नाक नोरा से ढूक ढूक जाए, और पोंछ सकती नहीं है, सुन, और देवे से उठो, पटाक से तारुआ में घालवे। और फिर आवे ले जाओगे किताब में झोंको झोंको जगह बात नहीं आसी। और फिर देवे से उठा, पटाक से फिर तारुआ में घालवे, हाथ लगा नहीं सकते। बिल्कुल ऐसी ठाणी हो जाए, छन से बिल्कुल लंबे में फोकना नहीं हो जाए, बिल्कुल रुमा के जावे, जे देवे से उठा, तारुआ में घालवे। इतनी निकरा से को की जो कह रहे हैं। हम कह रहे हैं, अलबोजा से भाई। अलबोजा नहीं बजा, पेप, पेप, बेबार कड़ जाए। ये से इनके कड़कड़ावे, देवे से उठा। हमें भी बच्चा मूड़ खुजाउने थी, हमें जब ज्यादा रोरानी मूड़, सो हमने की अनीता, इतनी कया। अब काजी कौन बोले या पा रही थी नाक की माई। हमने की हमारे दादाजी खों देखो तो हमने की, हमने हमारे दादाजी पगड़ी बांधत ते, इते से शुरू करत ते सो ऐसी, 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 ऐसी और ऐसी। हमने मूड़ खुजा ली। ये कहने, अच्छा बेटा, तुमने मूड़े खुजा ली। ये कहने, हमारी मम्मी तो हमें कहानियां सुनाउत थी कि माए से ताड़का आई और रामचंद्र जी ने ऐसो बाण सो दिया कि ऐसो, ऐसो, इनकी नाक पहुंच गई। हैं? इन्हें जाके सिवा कछु बहुत नंबर 1 की घिना है जी। ये हकीकत बात है, कई बार हमने देखो जी अपनी नाक छुटा छुटा के ऐसी ले और ऐसी दे ले, कई बार देखी हमने, कई बार खात, अबे भी जी अपनी नाक खात है। क्या बे? सही कह रहा, हकीकत में इनने एक दो बार हमने देखी। आज तो सांसी नहीं कहो। आदमियन में सांसी नहीं कहो, आदमियन में। सही कह, ये तो झूठी कह रहा, लेकिन हम हकीकत बता रहे हैं। हम की कह रहे हैं, ऊपर वाले ने खात बोल के सो गिर गया। सही बात, हकीकत है, ये नुंगल के डांट आ रहे हैं। उसे नहीं इतनी बड़ी हो गई चुटक जाओ, इसे से चलाई। के वो? हाँ। कि ठीक